আগে জয় জগন্নাথ। हरी बोला हरि हरि बोला हरि हरि बोला हरि बोला हरि हरि बोला हरि हरि बोला। हरे वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ ब्रह्माण्ड वेद विग्रहं जहाँ जितेन्द्रियं जितक्रोधं सदा ज्ञानपरायण आनन्दं निलयं वन्दे योगानन्दमुनीश्वरं वेदान्तवेद्यं सकलातमज्ञं दया सुधा सिन्धुरनन्तरूपं तां देवी विष्मादि पञ्चदेवताः गुरुं च रामचन्द्रं च वासुदेवाभिधानक वेदशिव शिवो वेत्राय हरि बोला हरि हरि बोला हरि हरि बोला। दिवे देवानां भद्रा स्वमातरो जपं देवानाघोरातिरभिण अतिरं तो जीवसे तान पोर्गय निविदा हो महे वयं भगं मित्रामदेकं गच्छामस्त्रीलं हर्यर्मणं नारायणकृष्णमालस्तेन सरस्वतीनः शुभगामयस्करत तन्नो वासो मयो भुवातो हे सयो तन्माता पृथिवे तत्पिताद्योः तदग्रावाण्यः सोमशोक वायो भुवस्तादश्विन शृण्वन्तं विष्ण्याय स्वस्ताये स्वस्तिरत्इन्द्रो वृद्धस्रावाः स्वस्तिरः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टानेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु यो शान्तिरन्तरिक्षको शान्तिः तिरोषदयः शान्तिरेव वनस्पतयः शान्तिर्विश्वे